होता रखे मेलावा, ऐसा होता रखे मेलावा, मेलावा घुमा दी जाती। म्यूजिक बाय सबीर बाबू। घुमा दी जाती। जब से चोई तबाई चढ़ल बाटे, मनवा में बाती है खोलत बाटे। ए जीजा जी, जब से चोई तबाई चढ़ल बाटे, मनवा में बाती है खोलत बाटे। आवे खाती गाड़ी हाली धली जीजा जी, आवे खाती गाड़ी हाली धली जीजा जी। ऐसा होता रखे मेलावा घुमा दी जीजा जी। माता रानी के दर्शन करा दी जीजा जी। श्रद्धा बाटे श्रद्धा बाटे श्रद्धा बाटे हमारे तने पूरा दी जीजा जी। ऐसा होता रखे मेलावा घुमा दी जीजा जी। ऐसा होता रखे मेलावा घुमा दी जीजा जी। BFC फिल्म जमुनिया बाजार। मोबाइल नंबर 95 40 83 67 95। 3 साल पर लागल बाटे, गौवा जवार सब सहजत बाटे। दूर दूर से भगता देखी आवतारे जी, मैया के चढ़ावन सब चढ़ावतारे जी। दीदियों के साथ मिले आली जीजा जी, दीदियों के साथ मिले आली जीजा जी। ऐसा होता रखे मेलावा घुमा दी जीजा जी। माता रानी के दर्शन करा दी जीजा जी। श्रद्धा बाटे श्रद्धा बाटे श्रद्धा बाटे हमारे तने पूरा दी जीजा जी। ऐसा होता रखे मेलावा घुमा दी जीजा जी। होता रखे मेलावा घुमा दी जीजा जी। BFC फिल्म जमुनिया बाजार। मोबाइल नंबर 95 40 83 67 95। म्यूजिक बाय सबीर बाबू। घुमा दी जीजा जी। छोटू बिहारी करी रउआ ना लेट दी, आवेला कवनो पालन करी सेठ जी। सुनो तानी मेलवा करे सब लोग देखी जात बाड़े जी। ठलवा पे जाके चाट चौमिन खात बाड़े जी। सुशील मस्तीला रहो आइए जाई जी, सुशील मस्तीला रहो आइए जाई जी। ऐसा होता रखे मेलावा घुमा दी जीजा जी। माता रानी के दर्शन करा दी जीजा जी। श्रद्धा बाटे श्रद्धा बाटे श्रद्धा बाटे हमारे तने पूरा दी जीजा जी। ऐसा होता रखे मेलावा घुमा दी जीजा जी। BFC फिल्म जमुनिया बाजार। मोबाइल नंबर 95 40 83 67 95।